के नौकरी करने लगी लोगो। जी, मर्दों से कंधे से कंधा मिला के चलती हैं। तने के बेरा ये सब किमे मिला के चल रही है। हाँ। भाइयो, दे मेरा भाई बता रहे कि उठे के हो गया था। मर्दों के संगे नौकरी कर रही है तो इस बात से तुम्हारा दर्जा ऊंचा? बिल्कुल। ना, हम नहीं मानेंगे। क्यों? रोज अखबार में एक खबर जरूर छपती है। के? कि रे फलाने की छोरी नौकरी करण जा थी और फलाने के छोरे गेला। हेलो। गलत तो नहीं कह रहे साहब मैं? हेलो। तुम हेलो मिस्टर अमित जी। जितनी छूट मिल रही है, हेलो। यहाँ कोई लड़की ऐसी नहीं होगी जिसका बॉयफ्रेंड ना हो। नहीं है, मेरा नहीं है। तेरा नहीं है? नहीं है। तेरा तो यो सती हो जाएगा आज। भाइयों, हाँ। सच्ची बात बताऊंगा, दिल्ली में एक लड़की मिली मेरे ते मेट्रो ट्रेन में। मैं पूछ बैठा, "मैडम, कहाँ नौकरी करती हो?" न्यू बोली, "जी, आपको कहीं देखा है।" मैंने कही, "मैं रागनी गायक अमित चौधरी हूँ।" बोली, "हाँ, हाँ, यूट्यूब पे देखा था।" एकदम ते फोन लिकाड़ा, सजनो, फोन कौन सा, एप्पल 10, 1 लाख रुपए का आवे। मैं बोला, "मैडम, कोई बड़ी नौकरी होगी?" बोली, "नहीं, मेरी नौकरी तो इधर एक कंपनी में है।" मैं बोला, "मैडम, तनख्वाह कितनी मिले?" बोली, "यही कोई 12-13 हजार रुपया।" मैं बोला, "12-13 हजार की नौकरी करनी है, लाख रुपए का फोन? अरे पागल, ये इसे इसे बड़ो राखे तुमने देखे, अपनी मोटरसाइकिल बेच बेच के थारे खर्चे पूरे करे।" हेलो। हाँ। हम मांगते नहीं है, थारे आगे हाथ नहीं फैलाते, तुम हमको पटा पटा के देते हो। अच्छा। हाँ, न्यू कहोगे, "बाबू, जानू, ओ मेरा बच्चा, ओ मेरा ने।" न्यू करो और हमें तुम फोन दो, कदे हमें घुमाने ले जाओ, कदे हमें कहीं ले जाओ, कदे हमें कहीं ले जाओ और कहीं ले जाओ। और कित्ते भी ले जा, हमारा 5 मिनट का खेल है, गांडा पाड़ रखे खेत तै बाहर। इसे तो हम रोज नाश कर दे, कोई दिक्कत नहीं। सारी गलती तुम्हारी है, तुम्हारी। ना, तुम्हारी है। हम फंसते नहीं हैं। तुम फंसती हो। हम नहीं फंसते, तुम हमको फंसाते हो। भाइयों, खरी खरी कहूंगा, तू बता अपनी बात, क्यूकर थारा दर्जा ऊंचा? तो सुन। सुना, तुझे क्या सुनाई दिया? मैंने कहा, सदा बीर मर्द से तले रही। तने सुनी होगी, बीर मर्द के तले रही। सुनो, बीर तो नीचे हो चाहे ऊपर, नुकसान तो खरबूजे का ही है भाई। ऐसा कुछ नहीं है। आई, जीभ काट दे, मैं इतनी लंबी कदर बोल में हो। इब तू एक काम कर। के? कोई ऐसा टॉपिक दे, कोई ऐसी बात बता, जिससे तुम्हारा दर्जा ऊंचा हो जाए। अच्छा। हाँ, अरे मेरे भाई, तेरी बात पे ताली बजावे। है टॉपिक। दे तो फिर। मेरे याद आ गया। याद आ गया? हाँ। तो बता फिर। तो सुन। बता। आई गुरुजी। भाइयों, देखा? मुझे आप 10% की छूट दे दो बस। सै छूट साहब? हाँ जी। इब का कह, अब का जवाब ले। अच्छा। मेरे भी याद आ गया। तेरे भी याद आ गया? कह। सुन। हाँ। एक टाबर होवे। हाँ। और 10 किलो घी खा जा जापे में। अच्छा। अरे पागल, तू हमने खवा 10 किलो, फिर हल में जोत ले चाहे ऊंट की जगह। अच्छा। हाँ। तो ये घी का ये घी की ताकत है जो तू न्यू कर रही है। अच्छा। हाँ। ये घी की ताकत है। और के? पर मेरी बात सुनिए अमित चौधरी जी। हाँ। तुम 10 किलो घी खाने की बात कर रहे हो। बिल्कुल खाओ तुम। अच्छा, हम खाते हैं? बिल्कुल। मतलब हम 10-10 किलो घी खाते हैं जब एक बच्चे को जन्म देते हैं। ना, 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 ना। फिर? उसमें थोड़ा सा जामण म्हारा भी पड़े है। मेरी बात सुनिए, हाँ। मतलब घी की बात कर रहे हो? मने छेड़े ना तू, कोई छोड़ूं कोन्या, बता रहा हूँ। मतलब घी की बात कर रहे हो ना आप? हाँ भाई, 10% लिए थे, कदे पाछे ने कोई के। हाँ। तो अमित चौधरी जी, हाँ। आप 10 किलो घी की बात छोड़िए। हाँ। मैं आपको, जी। आपको पूरा 50 किलो घी खवाऊंगी, बस एक वही काम करके दिखा दे। भाइयों, ये कह रही है, जामण भी तेरा। और दही भी तेरी। दही भी तेरी। नुक मटकी भी तेरी। मटकी भी तेरी। और रई भी तेरी। और बिलो भी आप लिए। हैं? भाइयों, मर्द की नीची नहीं होने दूंगा। कर दूं इस काम ने भी। गुरुजी, करियो ना। क्यों? कौन टाका लगवाओगे सवेरा? भाई देखिए, मर्द की मूछ होती है, मेरे मूछ कोन्या, लेकिन नाक भी होती है मर्द की। बता, बता। मूछ कटे पाछे दूसरी आ सके, नाक कटे पाछे नहीं आया करती। कर देगा, बहुत ऐसे कर रहा था। रुक जा, रुक जा, रुक जा। भाइयों, अगर मैं कर दूं तो ताली तो मिलेगी मुझे सुनने के बाद? तू एक काम कर, दोबारा कह, मैं इस काम नै करके दिखाऊंगा आज। बेटे रहने दे, एक में झोला बन जाएगा, झोला। झोला? हाँ। चिंता ना करे। हाँ। म्हारे पे टेस्ट ट्यूब है। तू दोबारा कह, मैं करके दिखाऊंगा। अच्छा। तो सुन। के बोली? क्या बोला? ये जुगाड़ परिवर्तन करा, तम 9 महीने में करो, हम 3-3 महीने में जोड़िया करेंगे। रहण दे, रहण दे। कदे माँ भी खींचे, दादी भी खींचे। ना, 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 हम तो खिंचवावें। अच्छा। अब तू एक काम कर भाइयों। के? मर्द हारा तो नहीं है साहब, मर्द हारा तो नहीं है तो भाई, लेडीज भी हारी नहीं है ना? रुक, कैमरा घुमा भाई। हारी नहीं ना? कैमरा घुमा। मजाक कर रहे हो तुम तो। अगर, सुनो, सुनो, कैमरे में ये बताओ, अगर लेडीज जीतती तो हाथ ठाओ और मर्द जीतता तो हाथ ठाओ। नू कह रहे हैं लेडीज जीती। लेडीज जीती? हाँ। जीत का कोई दूसरी बात कह। दूसरी बात? हाँ। है दूसरी बात भी। कति अब तो कति ठोक के जवाब दूंगी। सुन, हम को रे बैंगन पाड़े, हम भी ठोकण दे ही खड़े हैं। जा। कह। तो नहीं कर सकते। इस बात को बता। बताऊं? हाँ। अगर जिस प्रोग्राम में हम लेडीज कलाकार ना आए ना, तो आपको देखने के लिए मुश्किल से 20 लोग भी नहीं आएंगे। ठीक है। है ना? भाइयों। हमारी वजह से देखो। नहीं, जिसकी बात में दम हो उसकी बात सुनकर ताली बजाना, हम समझ जाएंगे। ये यूट्यूब का कैमरा लग रहा है, 48 घंटे के बाद आप अपने यूट्यूब जो मोबाइल में होता है, उसमें केवल इतना लिखना, खेड़ा श्यामपुर है, श्यामपुरा है, श्यामपुरा। श्यामपुरा। ठीक है, इतना लिख के आप सर्च करोगे, सारा कार्यक्रम 48 घंटे में एक अंतिल फिल्म वाले छोड़ देंगे। जोरदार ताली इनके लिए मारो। हाँ, के बोली तू कि अगर मैं अकेला हूँ जी। तो मुझे केवल 20 आदमी सुनेंगे। बस 20 आदमी। ये तेरी करामात है कि ये इतने सारे आदमी सुन रहे हैं। बिल्कुल। तो एक काम कर, मैं अकेला आऊंगा, मुझे 20 आदमी सुनेंगे, इज्जत के साथ मेरा सम्मान करके मैं गा के चला जाऊंगा। अच्छा। तू एकली आके देख रात के प्रोग्राम में, एक ही दिन प्रोग्राम करेगी, दूसरे दिन गुमशुदा केंद्र में पाओगी भाइयों। अजी, ऐसा कुछ नहीं है अमित जी, ये आपकी गलत सोच है। क्यों? ये हमारे नौजवान माता बहनों की बहुत इज्जत करते हैं। हाँ, तो माता बहनों की करे, फिर थारे लाइट मार दे, तम पर लाइट भी बर्दाश्त नहीं होती। तम कड़े ये इज्जत करते हैं तो थोड़ा बहुत तम भी तो करे करो किमे ना किमे ना के। तो हम तो करते हैं। एक मुंह फेर के बैठ के जणु सासू को आ रही है। मेरा कहने का मतलब ये है अमित चौधरी जी, हाँ। आज की डेट में लेडीज मर्दों से कम नहीं है। लेकिन मर्द के बिना भी किमे नहीं है। लेडीज के बिना भी किम्मे नहीं है। ना, लेडीज के बिना तो बहुत कुछ है म्हारे धोरै। अरे, लेडीज के बिना सब कुछ है, मर्दों के बिना तो। अब तो मैं थोड़ा पर्दे में कहूँ तो हम तो छोरे ते भी काम लिकाड़ लेंगे, तू बता के करेगी? देख, समझणिया समझ गए। के कर लोगे तम? नहीं, तू तनके टाबर है, बाद में समझाऊंगा तने। नहीं, ये डेफिनेशन दूंगा। तू एक काम कर भाइयों, एक तरफ मर्द, एक तरफ नार, आपकी ताली फैसला करेगी किसकी करोगे जीत, किसकी करोगे हार। हाँ, कोई चीटिंग नहीं करेगा। बिल्कुल नहीं। क्योंकि मेरा डिपार्टमेंट तो गया, दो चार था जो। यो डिपार्टमेंट तेरे लिए है, मेरे तो भाई सै ये, तो डिपार्टमेंट तो तेरा ही है। अच्छा। हाँ। चलो ठीक है, फिर फैसला करियो। बिल्कुल। ठीक है, आज एक काम कर, तू औरतों के बारे में बता, हाँ। बीरबानियां के बारे में। हाँ। अरे भाई, मैं अपने मर्दां के बारे में बताऊंगा। देखे, जिसकी बात में दम हो, चीटिंग नहीं। अगर औरत में दम है तो ताली बजनी चाहिए, और मर्द में दम है तो ताली भी होनी चाहिए, और मर्द में दम नहीं तो गाली दे देना, कोई दिक्कत वाली बात नहीं भाई। दे देना। कर दूं शुरू? बोल बालाजी महाराज की जय। तो सुनिए। आजा। ओए, कहाँ जाना मास्टर जी, हाँ? हेलो। हेलो। दम है मर्दों में, औरतों में। शाबाश। हाँ, बोलो। तू भी मर्द है तो खोल दे, मर्द है तो खोल दे। हाँ। शाबाश। सही से, डंडी मारो। पटेल में माइक ले। हेलो। थोड़ी शार्प। हो थारी मर्द जाति सै, अरे ऊंचा दर्जा। वाह भाई वाह। अरे जग में जानी। जात लुगाई का। ताली। रुक जा, पहले मर्द की बात आ लेण दे, फैसला करेंगे। अच्छा। के कही, थारी मर्द जात तै ऊंचा दर्जा। जग में जात लुगाई का। देखे ताऊ, नू ना सोचे के देसी रागणी नहीं है, तन्ने भी ताली बजाणी है अगर मर्द है तो। के कही के थारी मर्द जात तै ऊंचा दर्जा। जग में जात लुगाई का। कह दूं? सदा बीर मर्द के तले रही, के फायदा बात बणाई का। बीर मर्द के तले रही, के फायदा बात बणाई का। मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। बीर मर्द के तले रही, के फायदा बात बणाई का। बीर मर्द के तले रही, के फायदा बात बणाई का। अच्छा, ऐसे करोगे? अच्छा। सही कर रहे। सही कर रहे हैं। ऐसा कुछ नहीं है। ये मर्द की बात होती है। लड़की है। मर्दानगी की बात है यार। अच्छा। हाँ। ओ, क्या कहने मास्टर जी? हाँ। नहीं, तुझे क्या सुनाई दिया? मैंने कहा सदा बीर मर्द से तले रही, तने सुनी होगी बीर मर्द के तले रही। सुनो, बीर तो नीचे हो चाहे ऊपर, नुकसान तो खरबूजे का ही है भाई। ऐसा कुछ नहीं है। आई, जीभ काट दे, मैं इतनी लंबी कदर भूल में हो। इब तू एक काम कर। के? कोई ऐसा टॉपिक दे, कोई ऐसी बात बता जिससे तुम्हारा दर्जा ऊंचा हो जाए। अच्छा। हाँ, अरे मेरे भाई तेरी बात पे ताली बजावे। है टॉपिक। दे तो फिर। मेरे याद आ गया। याद आ गया? हाँ। तो बता फिर। तो सुन। बता। आई गुरुजी। ओए, क्या? ओए, हाँ। ओ गुरुजी। हम बच्चे पैदा हैं। हम बच्चे पैदा, बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे से। अच्छा। भाइयों, देखा? मुझे आप 10% की छूट दे दो, बस। सै छूट साहब? हाँ जी। इब का कह, अब का जवाब ले। अच्छा। मेरे भी याद आ गया। तेरे भी याद आ गया? कह। सुन। हाँ। हम बच्चे पैदा, बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे से। म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे से। म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे से। देख म्हारी छाती रे म्हारी छाती, 9 महीने तक भारी कष्ट उठावे से। हम गूंद पंजीरी देसी घी, तमे सौ सौ माळ खुवावे से। गूंद पंजीरी देसी घी, तमे सौ सौ माळ खुवावे से। एक टाबर होवे, हाँ। और 10 किलो घी खा जा जापे में। अच्छा। अरे पागल, तू हमने खवा 10 किलो, फिर हळ में जोत ले चाहे ऊंट की जगह। अच्छा। हाँ। तो ये घी का? ये घी की ताकत है जो तू न्यू कर रही है। अच्छा। हाँ। ये घी की ताकत है। और के? पर मेरी बात सुनिए अमित चौधरी जी। हाँ। तुम 10 किलो घी खाने की बात कर रहे हो। बिल्कुल खाओ तुम। अच्छा, हम खाते हैं। बिल्कुल। मतलब हम 10-10 किलो घी खाते हैं जब एक बच्चे को जन्म देते हैं। ना, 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 ना। फिर? उसमें थोड़ा सा जामण म्हारा भी पड़े है। मेरी बात सुनिए, मतलब घी की बात कर रहे हो? मने छेड़े ना तू, कोई छोड़ूं कोन्या, बता रहा हूँ। मतलब घी की बात कर रहे हो ना आप? हाँ भाई, 10% लिए थे कदे पाछे ने कोई के। हाँ। तो अमित चौधरी जी, हाँ। आप 10 किलो घी की बात छोड़िए। हाँ। मैं आपको, जी। आपको पूरा 50 किलो घी खवाऊंगी। बस एक वही काम करके दिखा दे। भाइयों, ये कह रही है, जामण भी तेरा और दही भी तेरी, नु मटकी भी तेरी, मटकी भी तेरी। और रई भी तेरी, और बिलो भी आप लिए। हैं? भाइयों, मर्द की नीची नहीं होने दूंगा, कर दूं इस काम ने भी। गुरुजी, करियो ना। क्यों? ऊन टाका लगवाओ सवेरा। भाई देखिए, मर्द की मूछ होती है, मेरे मूछ कोन्या, लेकिन नाक भी होती है मर्द की। बता, बता। मूछ कटे पाछे दूसरी आ सके, नाक कटे पाछे नहीं आया करती। कर देगा, बहुत ऐसे कर रहा था। रुक जा, रुक जा, रुक जा। भाइयों, अगर मैं कर दूं तो ताली तो मिलेगी मुझे सुनने के बाद? तू एक काम कर, दोबारा कह, मैं इस काम नै करके दिखाऊंगा आज। बेटे रहने दे, एक में झोला बन जाएगा, झोला। झोला? हाँ। चिंता ना करे। हाँ। म्हारे पे टेस्ट ट्यूब है, तू दोबारा कह, मैं करके दिखाऊंगा। तो सुन। तुम एक बालक भी और एक बालक भी पैदा कर दो, पता लग जा मालिक हवाई का। कर दूं? जो तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जात लुगाई का। मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। के बोली? के बोला? ये जुगाड़ परिवर्तन करा, तम 9 महीने में करो, हम 3-3 महीने में जोड़िया करेंगे। रहण दे, रहण दे। कदे माँ भी खींचे, दादी भी खींचे। ना, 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 हम तो खिंचवावे। अच्छा। अब तू एक काम कर भाइयों। के? मर्द हारा तो नहीं है साहब, मर्द हारा तो नहीं है। तो लेडीज भी हारी नहीं है ना? रुक, कैमरा घुमा भाई। हारी नहीं ना? कैमरा घुमा। मजाक कर रहे हो तुम तो। अगर, सुनो, सुनो, कैमरे में ये बताओ, अगर लेडीज जीतती तो हाथ ठाओ और मर्द जीतता तो हाथ ठाओ। नू कह रहे हैं लेडीज जीती। लेडीज जीती? हाँ। जीत का कोई दूसरी बात कह। दूसरी बात? हाँ। है दूसरी बात भी। कति अब तो कति ठोक के जवाब दूंगी। सुन, हम को रे बैंगन पाड़े, हम भी ठोकण दे ही खड़े हैं। जा। कह। तो ठोक दे। ओ बेटे। चूड़ी, चूड़ी, चूड़ी मजा न देगी। कंगन मजा न देगा, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, ये सावन मजा न देगा। चूड़ी, ए, चूड़ी, ए, चूड़ी मजा न देगी, मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, मजा न देगी, कंगन मजा न देगा। छम्मा। जी। कोई दूसरी बात? है दूसरी बात। बता। बताऊं? बता। देख लिए। ओके। बेटे, सोचने में पड़ जाएगा, सोच में। बेटा और कह रही है? हाँ। चल, कोई बात ना, कह ले। कह दूं? हाँ, दूसरी बात बता। दूसरी बात? हाँ। तो सुन दूसरी बात। सुन। दिख बिना लुगाई, हाँ। हम मर्दों के संग, मर्दों के संग, मर्दों के संग करे नौकरी। सुन जा, आजकल ये लड़कियां नौकरी करने लगी लोगों। जी, मर्दों से कंधे से कंधा मिला के चलती हैं। तने के बेरा ये सब किमें मिला के चल रही है। हाँ। भाइयों, दे मेरा भाई बता रहे वो उठे के हो गया था। मर्दों के संग ये नौकरी कर रही है तो इस बात से तुम्हारा दर्जा ऊंचा? बिल्कुल। ना, हम नहीं मानेंगे। क्यों? रोज अखबार में एक खबर जरूर छपती है। के? कि रे फलाने की छोरी नौकरी करण जा थी और फलाने के छोरे के लिए। हेलो। गलत तो नहीं कह रहे साहब मैं? हेलो। तुम हेलो मिस्टर अमित जी। जितनी छूट मिल रही है, हेलो। यहाँ कोई लड़की ऐसी नहीं होगी जिसका बॉयफ्रेंड ना हो। नहीं है, मेरा नहीं है। तेरा नहीं है? नहीं है। तेरा तो यो सती हो जाएगा आज। भाइयों, हाँ। सच्ची बात बताऊंगा, दिल्ली में एक लड़की मिली मेरे ते मेट्रो ट्रेन में। मैं पूछ, बेटा मैडम कहाँ नौकरी करती हो? न्यू बोली, जी आपको कहीं देखा है। मैंने कि मैं रागनी गायक अमित चौधरी हूँ। बोली, हाँ हाँ, यूट्यूब पे देखा था। एकदम तै फोन लिकाड़ा। सजनो, फोन कौन सा? एप्पल 10, 1 लाख रुपए का आवे। मैं बोल्या, मैडम, कोई बड़ी नौकरी होगी? बोली, नहीं, मेरी नौकरी तो इधर एक कंपनी में है। मैं बोल्या, मैडम, तनख्वाह कितनी मिले? बोली, यही कोई 12-13 हजार रुपया। मैं बोल्या, 12-13 हजार की नौकरी करनी है, लाख रुपए का फोन? अरे पागल, ये इसे इसे बड़ो राखे तुमने देखे, अपनी मोटरसाइकिल बेच बेच के थारे खर्चे पूरे करे। हेलो। हाँ। हम मांगते नहीं है, थारे आगे हाथ नहीं फैलाते, तुम हमको पटा पटा के देते हो। अच्छा। हाँ, नू कहोगे, बाबू, जानू, ओ मेरा बच्चा, ओ मेरा नू करो और हमें तुम फोन दो, कदे हमें घुमाने ले जाओ, कदे हमें कहीं ले जाओ, कदे हमें कहीं ले जाओ और कहीं ले जाओ। और कित्ते भी ले जाओ, हमारा 5 मिनट का खेल है, गांडा पाड़ र खेत तै बाहर। इसे इसे तो हम रोज नाश कर दे, कोई दिक्कत नहीं। सारी गलती तुम्हारी है, तुम्हारी। ना, तुम्हारी है। हम फंसते नहीं हैं। तुम फंसती हो। हम नहीं फंसते, तुम हमको फंसाते हो। भाइयो, खरी खरी कहूंगा, तू बता अपनी बात, क्यूकर थारा दर्जा ऊंचा? तो सुन। सुना। आजा, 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 आजा। हम मर्दों के साथ। हाँ, जब ये मर्दों के संग ऐसे करती है तो हम इनका दर्जा ऊंचा कर देते हैं। समझा? कहिए। हम मर्दों के संग मर्द, अरे मर्दों के संग करे नौकरी, मर्दों के संग करे नौकरी, किसी तरह भी कमती ना। जिसका भाई, जिसका पैर लिकड़ जा घर तै वा औरत घर में थमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर तै वा औरत घर में थमती ना। हम पति परमेश्वर, पति परमेश्वर समझे हैं और गलत बात में रमती ना। जिसके लग जा छम्मा, जिसके लग जा हवा बाहर की, फिर ब्याहे पे भी रुकती ना। जिसके लग जा हवा बाहर की, ब्याहे पे भी रुकती ना। हम ब्याहे के घर मिलके रहना, ब्याहे के घर मिलके रहना ना, करते काम बुराई का। बोलो करवा चौथ माता की। जवाब दे रहा हूं, दो तीन बच्चे बैठे, थोड़ा पर्दा हटा के दूंगा, जिसकी समझ में आ जाए वो ताली बजाना। दोबारा कहे। हम ब्याहे के संग मिलके रहना, न करते काम बुराई का। थोड़ा पर्दा हटा के समझना इनका पक्का हाल। कदे घास खोर में, कदे घास ल्हास में ना खावे, जिस पड़ जा शौक चराई का। घास ल्हास में ना खावे, जिसे पड़ जा शौक चराई का। मर्द जात से ऊंचा दर्जा, सब में जात लुगाई का। सतबीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। सतबीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। भाई, ये दो बात दोनों में हार गई। अरे क्यूकर हार गई? एक मौका और दिया, बोल। एक मौका? हाँ। अरे तू तो देगा, तेरे धोरे जी बात नहीं है, तू तो मेरे आगे बस नुई कर रहा है। एक मौका और दिया, बता कोई पक्की बात बता, तेरा दर्जा ऊंचा हो जाए। पक्की बात कह रही हूँ, सारी बात। दूसरी बात में फेल। फिर? तुम लड़कों को बहकाती हो। ओ, लड़की को बहकाती हो। लड़का कभी गलत नहीं होता। हाँ। अमेरिका के एक वैज्ञानिक ने सिद्ध करा, सजनो, 93% लड़की बेवफा होती है, केवल 7% मर्द बेवफा होता है। अर सुन, ओ रांझे। सुन ले। हाँ। रांझा भी अपने घर को छोड़ के हीर के यहाँ नौकरी करी, हीर कोन्या गई उसके घर। अच्छा। सीरी फरियाद को देख ले, लैला मजनू को देख ले, और तू मन्ने देख ले ना, और मेरा देख ले। के देख लूं तेरा? दिल, मेरा दिल देख। अच्छा। और दिखा। दिखा। मैं दिखा दूं जी? ना बेटा, तेरा छोटा होगा, पाछे देखेंगे, चल। तेरा दिल छोटा है, पागल। तीसरी बात, तीसरी बात। तीसरी बात सुन। देखो, बिना लुगाई और बिना लुगाई, बिना लुगाई इज्जत ना थारे, बिना लुगाई रे इज्जत ना थारे। घर भी अब की बार, अब की बार। ये इसका इशारा है भाइयों, जो रंडवा आदमी है, कोई है यहाँ रंडा? एक, दो, तीन, चार, पाँच, 5:30, 6। अरे रे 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 रे, के रांड्या के गांव है के यो? भाइयों, जो रंडवा आदमी होता है, रंडवे की तरफ कह रही है, रांडा बन के जवाब दूंगा। के बोली, बिना लुगाई इज्जत ना? अरे, ते हमारे बिना कुछ भी नहीं है। तो जिस घर में औरत नहीं होती, वो घर नहीं, वो तो भूतों का घर होता है, भूतों का। ना। क्यों? जिस घर में मर्द नहीं, वो चुड़ैलों का घर होता है। हेलो। भूतनी कूदे उसमें तो। अरे सुन। ऐसा कोई भी घर नहीं जिस घर में मर्द ना हो। हाँ, तो मर्द तो होने चाहिए, मर्दों की तो लड़ रहा हूँ लड़ाई मैं, और क्या कर रहा हूँ? पर ऐसा कोई घर नहीं जिसमें कोई लेडीज ना हो। सुन मेरी बात। हाँ। ये पक्की बात है, पांच लड़के तू एक काम कर, एक घर में बंद कर दे रे, एक महीने बाद लिकाड़, सारे हंसते लिकड़ेंगे। अच्छा। अरे पांच औरत भीतर बंद कर दे, सबके सिर फूटे लिकड़ेंगे। गलत तो नहीं कह रहे सब? हेलो, अमित चौधरी जी, मैं वो बात नहीं कह, तुम कुछ और समझ रहे हो, मैं कुछ कहना और चाह रही हूँ। दुनिया में सारे विभाग, जितनी नौकरियां हैं, हर जगह लेडीज मिलेगी, लेकिन एक विभाग, एक नौकरी ऐसी है जिसमें लेडीज नहीं। कौन सा विभाग? वो है फायर ब्रिगेड वाला। है। कारण है नहीं, कहीं नहीं, पूरे हिंदुस्तान में, दुनिया में तन्ने नहीं मिले, ढूंढ लिए। अब मैं करूंगी उसकी नौकरी। तन्ने कोई दे कोन्या। क्यों? नू पूछ क्यों नहीं है? क्यों नहीं है? क्योंकि औरतों का काम आग लगाना है, बुझाना नहीं है। अच्छा। हाँ। देख, मेरा कहने का मतलब ये है अमित चौधरी जी। तू तीसरी बात बता, रांडा की। अच्छा। क्या था? हाँ, सो तो वही तो बात कह रही हूँ, सुन। हाँ। दिख बिना लुगाई रे बिना लुगाई, इज्जत ना थारे, घर भी बार-बाट रहे। बिना मर्द की औरत को भी रे गैर मर्द की चाहत रहे। बिना मर्द की औरत को भी गैर मर्द की चाहत रहे। दिख रंडवे माणस, रंडवे माणस रातों रोवें, जिनकी खाली खाट रवे। अरे पागल, रांडे की खाट खाली। और? हे भगवान, सच में बालक है तू तो। क्यों? गृहस्थी आदमी की एक दिन हफ्ते में खाली मिल जाएगी। हाँ। रांडे का तो और टाइम लाग गए है। ये तो बेचारे लिस्ट बना कर आ रहा, परसों को रामफल की बहू आवेगी, फलाने दिन रामकुमार की बहू आवेगी। गलत तो नहीं कह रहा? रंडवे तो बहुत अच्छे होते हैं, गांव में रांडा ना हो तो गांव का टोक लाग जा। अच्छा। हाँ। इसे नहीं होते रांडे, तन्ने पता ही कितने खतरनाक रांडे होते हैं। कैसे? अगर ये तीन चार रांडे इकट्ठे हो जाएं और अगर हम जैसी छोरी देख ले ना, तो पता है कैसे कैसे एक्शन करते हैं? कैसे? नू कहेंगे, "आय हाय।" हाँ, हाँ। नू के देख क्या माल जा माल जा रहा है। ठीक, ऐसे करते भैया। इसके ढाल का रांडा बोलेगा। हाँ, क्या कहेगा? नू के, "ओए होए।" ठीक है। नू के देख क्या पीस जा रहा है। पीस जा रहा है। ये ऐसे ऐसे एक्शन करते हैं ये रांडे। अगर मेरे भाई तुमको देख के आय हाय कर देते तो तुम्हारा क्या बिगड़ता है भाई? क्यों? जब तुम एक धड़ी मेकअप, टिक्की, लिपस्टिक घस घस के गेर दो हो, तुम एक काम करो, अपने मुंह पे गां का गोबर लगाओ, थारा ब्लड सर्कुलेशन, और कोई आय हाय कर जा तो मेरे सिर में जूता दिए तू। अच्छा, हम क्यों लगाएं गाय का गोबर? मतलब तुम पहले अपने मुंह में भर लो गाय का गोबर। ए, गाय का गोबर लगाए। रांड्या के तो इस दुनिया में सबते बड्डे ठाट रहे। और रांडा के तो इस दुनिया में सबसे बड़े ठाट रहे। देख के जीना ये तड़पे जामू, देख वीर पराई का। रांडे धोरे तम खुद चली जाओ, जब चाहिए माल कमाई का। रांडे धोरे खुद चली जाओ, जब चाहिए माल कमाई का। जा, अरे जा, जा, अभी से नहीं है। है आपकी? मेरी तो ठीक है, तू, तेरा स्वाइन फ्लू कैसा है? अजी, मैं भी बिल्कुल ठीक हूँ। ना, ठीक तो कोन्या, तीन तीन बार हार के, हम में नहीं दम अर हुक्का भी पिएंगे हम, या कौन सी बात है? हेलो। हाँ। आपका कहने का मतलब क्या है कि मैं तीन बातों में हार गई? बिल्कुल हार गई। अरे चल ना। भाई देख, इज्जतदार आदमी का घटे है। अब बेलिहाज आदमी ने कह लो, तीन बार हार गई, फिर भी चल ना। अरे अमित चौधरी जी। हाँ। मैं तो आपके साथ में मजाक कर रही हूँ, मजाक। अच्छा। अगर मैं अपने में आ गई ना, अपने में, तो तुम क्या, तुम्हारे बाप के बाप, दादा के दादा और दादा के भी दादा और दादा से भी दादा और दादा के भी जो नीचे दादा हैं, वो तक हार जाएंगे। अगर मैं अपने पे आ गया, तेरी दादी भी माची माची हांडेगी। अच्छा। और के? माची माची। और के? माची माची। जल्दी कह, के कहना है? तो सुन मेरी बात, सुन ले। हाँ। हम उंगली पे तुम्हें इसा नचावें, उंगली पे तुम्हें इसा नचावें, जो चावें करवा दे से। भाइयों नहीं, सुन रे, तन्ने नहीं पता, उंगली पे नाचना पड़े घरआली की, ना तो घर बिगड़े है। लेकिन सुनो, दिल छोटा ना करो। क्या? दोबारा के अपनी बात। अच्छा। हम उंगली पे नाचते हैं। उंगली पे। लेकिन जब तक नाचते हैं, अपने मतलब को गधे को भी बाप कहना पड़ता है। लेकिन सुनिए। अच्छा। जब तुम हमारा गलत फायदा उठा लेती हो तो तो? आपां के करे हैं, मैं बताऊंगा। के करो? दोबारा कहे या बात। तो सुन, हम उंगली पे तुम्हें इसा नचावें, ऐसे ऐसे। ठीक है। हम उंगली पे तुम्हें इसा नचावें, जो चावें करवा दे से। हमें जिस दिन आजा क्या? हमें जिस दिन आजा क्रोध गेर के, तम लटके तले बंधा दे से। जिस दिन आजा क्रोध गेर के, तम लटके तले बंधा दे से। देख दो दिन पाछे, दो दिन पाछे हम थारे पे पैर तलक दबवावें से। बिल्कुल दबाते हैं पैर भी। हाँ। लेकिन हम क्यों दबाते हैं? क्यों? तम चीज राम ने। कारण है। के कारण है? सब समझ गए, सारे वेद व्यास बैठे हैं। क्या समझ गए? तम चीज राम ने ऐसी बना दी जो दिन में ही रात करा दे से। चीज राम ने ऐसी बना दी जो दिन में रात करा दे से। देख इंदरपाल तू हार गया न्यू, इंदरपाल तू हार गया न्यू, कह दे बोल सच्चाई का। हारा नहीं हूँ, सारे मर्द समर्थन करेंगे, बहुत बड़ी बात है। कह अमित चौधरी मर्द ना हारे, कह अमित चौधरी मर्द ना हारे, पर हो से मर्द समाई का। अमित चौधरी मर्द ना हारे, हो से मर्द समाई का। मर्द जात से ऊंचा दर्जा, जात लुगाई का। वीर मर्द के तले रही जे है बात बड़ाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। वीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। अगर मजा आया रागनी में तो सबकी जोरदार ताली होनी चाहिए। Thank you, thank you.